चंबड़ थाणे आॾो पाणी चोरी ख़िलाफ़ आबादगारनि जो मासूम ॿारनि समेत निटहण उस में एहतजाज। इलाइक़े जे बासर आबादगार मथां लिफ्ट मशीन ज़रिए पाणी चोरी करण जो इल्ज़ाम। चंबड़ जे नसीरवाह मां निकिरंदड़ DO 155 जे मुंड में लिफ्ट मशीननि ज़रिए पाणी चोरी करण ख़िलाफ़ आबादगारनि मासूम ॿारनि समेत चंबड़ थाणे आॾो एहतजाजी मुज़ाहिरो करण बाद टंडो अलहयार टंडो ग़ुलाम अली रोड ते धरणो हणी छॾियो। इन मौक़े ते एहतजाज कंदड़ आबादगारनि मुरीद हुसैन रिंद, ताज मोहम्मद रिंद, हाकिम रिंद ऐं ॿियनि इल्ज़ाम हणंदे चयो त नसीरवाह जे DO 155 जे मुंड में हुकूमती धुर सां वास्तो रखंदड़ बासर आबादगार आपाशी अमलदारनि सां मिली भगत करे गुज़िरियल 4 सालनि खां लिफ्ट मशीन ज़रिए पाणी चोरी करे रहियो आहे, जंहिंजे करे पुछड़ी वारनि आबादगारनि वटि पाणी पहुचणु मुश्किल बणिजी वियो आहे। हुननि चयो त बासर आबादगार ऐं आपाशी अमलदारनि अदालती हुकुम खे पिणु थुॾे छॾियो आहे। हुननि वज़ीर आला सिंध समेत आला इख़्तियारनि खां मुतालबो कंदे चयो त नसीरवाह जे मुंड में पाणी चोरी बंदि कराए पुछड़ी जे आबादगारनि सां इंसाफ़ कयो वञे। ॿिए पासे आबादगारनि जे सख़्त एहतजाज बाद DSP चंबड़ ऐं SHO चंबड़ पहुची आबादगारनि सां ॻाल्हियूं करे एहतजाजी धरणो ख़त्म कराए छॾियो। एहसान ओठो, काविश डिजिटल मीडिया रिपोर्टिंग टीम, चंबड़।